अरे बीनणी। हाँ मम्मी जी। सेठ जाओ? अरे मम्मी जी, मैं तो बारे झाड़ू लगावण जा री। बारे आंगणा में झाड़ू काढो? अरे बीनणी, थे बारे आंगणा में झाड़ू काई वास्ते काढो? मैं बैठी हूँ ना, मैं मत्ते ही काढ दूँ। हाँ, मैं कियो आंगणो थोड़ो गंदो होयोड़ो है तो बारे भी झाड़ू लगा दूँ। घर के मायने झाड़ू साफ सफाई सब होगा। अरे परवर काई कोनी, थे तो यां बताओ, खाणो बणा दियो, कोनी बणा दियो? हाँ मम्मी जी, मैं सगळो कर दियो। हाँ, बणा दियो, रसोई को सगळो काम खत्म होगो, बर्तन वर्तन सब धो दिया? हाँ, किचन को भी सगळो काम कर दियो। हाँ, मायला सगळा काम कर लेना, बारलो काम नी करनो थे, बारे मैं मत्ते ही करूँ, है ना? मैं डाकलो मारा कपड़ा लेर आई हूँ, बे सगळा समेट रख दीजो, हैं, प्रेसा व्रेसा करनी है जका के प्रेस कर रख दीजो। ऊपर डाकला पर कपड़ा सुकाबा थे मत जाजो, मैं मत्ते ही सुकाई आऊँ, है ना? क्यों? अरे क्यों काई बीनणी, थे बारे जाओ ने तो थाके निजर लाग जाई, ई वास्ते केऊं। नजर? अरे देखो बीनणी, थाने तो ध्यान कोनी, थे तो हाल परणीजर नया नया आया हो, हैं, पर ई मोहल्ला की, मोहल्ला की लुगायां की, मने तो सब ध्यान है। हैं, ई मोहल्ला की लुगायां की नजर बहुत ही खराब है। थे अगर बारे झाड़ू लगाओ ने तो थाने इयां इयां देखी और नजर लगा देई। अब इतनी फूटरी बीनणी है मारी, हैं, थाके तो नख दिया ही लोई आवे। हैं, अब इतनी फूटरी बीनणी के मैं कियां निजर लगवा सकूं, बताओ? नी, नी भाई, मैं तो कोनी लगवा सकूं मारी बीनणी के निजर। ई वास्ते थे तो आ झाड़ू वाड़ू मने दे दो, मैं मत्ते ही बारे झाड़ू पोछा बारला सगळा मैं कर लेऊं, मायने थे कर लेणो, हैं? अरे मम्मी जी, थे तो मारी इयां ही चिंता कर रिया हो, मारे यान को की कोनी होवे, पर फेर भी थे कह रिया हो तो ठीक है, मैं बारे को की कोनी करूँ, घर को सगळो कर दूँ। हाँ, ल्याओ, आ झाड़ू मने दे दो। थे तो जाओ है ना, मायलो काम कर ल्यो, परेसा कर दो, बर्तन धो दो, रसोई की सफाई कर दो, मायला सगळा कर लेणा, बारे नी करनो, मैं लगा देऊं बारे झाड़ू, ठीक है? थे मायलो करो। अरे ओ चिंटू की मम्मी। अरे, अरे, भाभी सा, पगे लागूं। जीवता रो, जीवता रो। थे काई वास्ते झाड़ू लगाओ? बीनणी सा कठे है? अरे भाभी सा, अब थाकूं काई छानो है, हैं? बीनणी सा तो केवे के बारे आवां तो माके निजर लाग जावे, ई वास्ते बारे झाड़ू ही कोनी काढे, पोछो ही कोनी लगावे। थे तो केवो सगळो मन्ने ही करनो पड़े। ओ, इसी काई रूप की डली है? आ ई तो बात एक, मैं कियो भाई बीनणी, मैं तो अब बूढ़ी हूँ, माऊं बारे झाड़ू लागे कोनी, पोछा हुए कोनी, ऊपर डागला पर चढ़र मारूं के का कपड़ा सुकाईजे, थे बताओ, हैं? पर के, मैं तो तावड़ा में जाऊं तो काली पड़ जाऊं के, बताओ थे, जण ऊपर जार कपड़ा सुका रहूं। ल्यो थे। हाँ, और तो और रसोई में चाय बणाबा को कह दियो के जित्ते ही केवे के मारो रंग सांवळो हो जाई के, गैस की आंच हूं, बताओ थे। अब इयान की बीनणियां काई करां, किन्ने केवां, मजबूरी है। बाळो जी, हैं? गंदगी तो थाने ठा है, मने सुहावे कोनी, मैं कितनी चत्तर लुगाई हूँ, मैं तो साफ सफाई पसंद करूँ, तो मने सुहावे कोनी, ई वास्ते करनो ही पड़े पछे। काई बात करो? साची के मायने भाभी सा, ओ तो थे मिलगा जण मैं कह दियो, मैं तो घणी दुखी हूँ, बेजा दुखी हूँ, साची के मायने भाइयो। बेजा दुखी हो भाई, थे तो बेजा दुखी हो जणे। बेटा ने परणायो जण घणो ही सोच्यो, आई सुख आई मारे, बू आई तो मारे काम को सुख आई, ओ सुख आयो देख ल्यो थे। भाई, जण तो इसा बोझ ने ल्यार ही दुख पाया थे तो। महाराणी बारे कोनी निकले, निजर लाग जावे, काली पड़ जाऊं। वाह भाई, मने तो करनो ही पड़ी, मैं तो मारे करूँ। की कोनी भाई, भगवान की माया है, खेंचो रोडो, मिंदर जाया हूँ, थोड़ो राम को नाम लिया हूँ। राम राम। हाँ, राम राम, सावळ जाजो। वाह, अब आ पूरा मोहल्ला में मत्ते ही फैला दे। बीनणी, ओ बीनणी, बीनणी, मैं थोड़ी बाजार कानी जा रहा हूँ, घर को दरवाजो सावळ बंद कर लीजो। और हाँ, ध्यान राखजो, बारे को डागला को की काम नी करोला। वो काई है कि थाके निजर लाग जावे पछे, इसी फूटरी बीनणी है मारी, हैं? तो बारे आरे को की काम मत करजो, बारे को सगळो मैं मत्ते ही करूँ। मायलो सगळो निवेड़ राखजो, की बाकी मत राखजो, शाम को सगळो कर लीजो, हैं? आऊं मैं बाहर, थोड़ी देर में आ जाऊं पाछी। हाँ। हे भगवान, कितनी चोखी है मारे सासू जी, कित्तो ध्यान राखे मारो। अरे आ रही हूँ, कुण है? अजी आडो तो खोलो, घरे कोई हो कोनी? कुण है? अरे आप, पगे लागूं सा। चोखा लाग्या पगे। माके मोहल्ला के मायने इत्ती बीनणियां आई, पर थाके जियान की घमंडी तो आज तक ही कोनी आई। ओ नो! खैर जाबा द्यो, म्हारे काई करणो, सासू जी कठे थांका? बे मम्मी जी तो बारे गयोड़ा है। हाँ बाई, अब लाण बारे नहीं जावे तो काई करे, थे इतनी दुखी कर मेली हो बीने, बारे तो जाणो ही पड़ी। म्हारे ज्यान की होवे तो 1 मिनट में सीधी कर दे थाने, पर बा तो लाण सीधी है खुद ही, जणे थे माथे चढ़ मेल्या हो। हाँ, आप काई कह रहे हो, मैं कीं समझी कोनी। थाने समझर करणो काई है, मैं तो घी को डब्बो देबा ने आई, थांकी सासू जी मंगायो ई वास्ते। ल्यो पकड़ो, दे दीजो बेने, ल्यो। मायने आओ, चाय बणाऊं। रेबा द्यो बीनणी सा, थे चाय बणावो जण काळा पड़ जावो। हैं भाई, बहुआं तो घणी देखी, पर थांके ज्यान की तो आज तक कोनी देखी। इत्ता तो थे फूटरा भी कोनी कि थांके नजर लाग जावे। आप ऐ सब काई बातां बोल रहे हो, मने तो कीं समझ ही कोनी आ रियो। हाँ, हाँ, म्हांकी बातां थाने समझ में कठूं आई, सासू को अंत लेवो, बो घणो ही समझ में आवे है। बारे झाड़ू लगावो जण थांके नजर लागे, कुण लगावे थांके नजर? ऊपर डागळा हूँ कपड़ा ल्यावो जण थाने तावड़ो लाग जावे, हैं? कठीने लाग जावे तावड़ो, अठे ही जलमियोड़ा हां आपां तावड़ा में ही। हैं? और आपां रसोई के मायने काम करां जण रंग काळो पड़े थांको, म्हाने तो पहले ही काळा दिखो थे। काई? पर आपने ऐ सब बातां कुण की? कुण काई कियो? सुबह थांकी सासू जी मिली, लाण सगळी बातां बताई मने। नहीं बतावे तो काई करे, इत्ती तक गळा तक धापगी थांका दुख हूँ अबे। तो जण बता री मने है, इत्ती काई दुखी कर मेली हो, हैं? बारे बा झाड़ू लगावे थांकी सासू, बूढ़ी सारी हूँ झाड़ू लागे, बा ऊपर डागळा हूँ कपड़ा लेर आवे, हैं? अबे की कोई उम्र है काम करबा की? ऐ सब काम तो थाने करना चाहिए, पर थांके निजर लाग जावे, थांको रंग काळो पड़ जावे। मम्मी जी। सच बता री हूँ बीनणी सा, पूरा मोहल्ला के मायने थू थू हो री है थारी। सगळा इयां ही कह रिया है कि इयान की बीनणी तो कोई के ही नहीं आणी। घर के मायने बुआ ने ल्यावां काम करबा के वास्ते, आळा में बिठार पूजा करबा ने कोनी लेर आवां। आई है महाराणी काळी पड़बाळी आ। पहली काळी है, लागे इके नजर, इतो तो रूप ही कोनी, थारे बिचे तो मैं ही चोखी दिखूं। पूरा मोहल्ला में थांकी थू थू हो री है, थू थू हो री है, थू थू हो री है। इयान की बीनणी तो कोई के नहीं। पूरा मोहल्ला में थांकी थू थू हो री है, थू थू हो री है, थू थू हो री है। इयान की बीनणी तो कोई के नहीं आणी, इयान की बीनणी तो कोई के नहीं आणी, नहीं आणी। मम्मी जी बारे म्हारे बारा में इयां कह रिया है और मन्ने घर में इयां कह रिया है। बीनणी, बीनणी, ओ बीनणी, कठीने हो? अयो, बाजार जार आई जिते थाक गई मैं तो। राम, अठे बैठा हो थे। बाजार कानी जार आई जिते थाक गई, बेजा तावड़ो पड़बा लाग्यो है बारे तो, पूछो ही मत। एक कप चाय बणा द्यो, नी तो नींबू पाणी बणा द्यो आगो, माथो चढ़गो म्हारे तो। बीनणी, अरे सुणीजे, कोनी सुणीजे? एक कप चाय बणा द्यो। मैं चाय बणाऊं जण काळी पड़ जाऊं मम्मी जी? मम्मी जी, आज तक तो मैं सिर्फ सुणती आई कि इंसान का दो रूप हुवे, पर आज तो मैं म्हारी आंख्यां हूँ देख लिया। अरे, मैं तो सोचती कि म्हारा सासू जी कित्ता चोखा है, म्हारो कित्तो लाड राखे, कित्तो ध्यान राखे। पर आज मने ध्यान पड़्यो मम्मी जी कि हाथी का दांत दिखाबा का कीं और है और खाबा का कीं और। थे तो गिरगिट आळे जियां रंग बदळो। थे मने कीं और केवो, बारे मोहल्ला में जार लुगायां ने कीं और केवो। लागे पाड़ोसण घरे आर गई है लारे। ई दोगला व्यवहार की काई वजह है मम्मी जी? मैं तो थाने आज तक कदे ई कीं आण को कियो ही कोनी, फेर तो वो दोगलो व्यवहार क्यों करो म्हारे सागे? हाँ, तो ईंके मायने काई हुगो तो, हैं, काई हुगो? म्हारा सासू जी म्हारे सागे इयां ही करता, हैं, घर के मायने तो मने सराता, अर बारे जार सगळा के मायने भांडता। थांका सासू जी थांके सागे गलत व्यवहार करता, जण थे भी म्हारे सागे, थांकी बहू के सागे गलत व्यवहार करो। अगर सगळी लुगायां, सगळी सासुआं इयां ही सोचबा लाग जाई, इयां ही व्यवहार करबा लाग जाई, जण समाज में बदलाव कियां आई मम्मी जी? अगर थांकी सासू जी का करियोड़ा गलत व्यवहार को बदलो थे थांकी बहुआं के मायने निकालो, तो जण समाज में, परिवार में सुधार कियां आई? थांकी सासू जी गलत व्यवहार कर्यो, थे पाछो थांकी बहू के सागे कर लेवो, मैं म्हारी बहू के सागे कर लेऊं, बा आपकी बहू के सागे कर लेई। जण परिवार के मायने थे ही सोचो ने मम्मी जी के आगे आगे रासा बिगड़ता ही जाई, सुधार कठे हो? जबकि जरूरत तो आ है मम्मी जी कि जो भी गलत चीज होती आ री है, बीने अठे ही खत्म करां और एक अच्छाई की शुरुआत करां। म्हारो तो ओ ही कहणो है मम्मी जी कि थांके साथे थांकी सासू चाहे ज्यान को व्यवहार कर्यो है, लेकिन थे थांकी बहू के सागे अच्छो व्यवहार करो, ताकि बा भी आपां के आगली पीढ़ियां के सागे पाछो अच्छो व्यवहार करे ज्यूं। आपां खुद बदळां, जणे ही तो परिवार बदळी, और परिवार बदळी, जणे ही तो समाज बदळी मम्मी जी। थे सही कहो बीनणी, आपां बदळां, जणे ही तो समाज बदळी। मैं आगे हूँ यान को व्यवहार कोनी करूँ। थे बैठो, मैं थांकी चाय लेर आऊँ।